जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग में। त आ गया हूँ संगवारी हो मैं एक नवा व्लॉग के साथ में, और मैं अभी व्लॉग की शुरुआत करत हूँ 1 बजे। तो फिर आप जम्मो संगवारी मन ला बसंत पंचमी और मातृ पितृ पूजन दिवस की गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना है। और आज 14 फरवरी हरे, तो फिर आज ब्लैक डे के रूप में भी मनाए जाथे, काबर आज के दिन शहीद पुलवामा हमला में 40 शहीद होए रहिस हे, 40 जवान शहीद होए रहिस हे, तेकर लिए ब्लैक डे के रूप में मनाए जाथे। ओ शहीद मन ला मैं नमन करत हूँ, जो पुलवामा हमला में शहीद होए रहिस ते मन ला। अउ त चलो संगवारी हो, आज हमर घर परमेश्वरी जयंती मनाथन हमन ह बसंत पंचमी के दिन। तो फिर का का तैयारी होए हे, चलो आप मन ला दिखात हो मेहा। त लेके चलत हूँ। अभी तो मोला मोर पापा बोलिस हे कि कलश मन ला लेके जाना है चौक में। चौक में पूरा कर दे हे, सजा के रखे हे वहाँ। तो फिर मोला कलश यात्रा निकलही, तो कलश ले लेके जाना है, कलश मन ला भी यही कर ले। तो चलो आप मन ला दिखात हूँ, अभी पूड़ी वगैरह बेलत हवे, तो चलो आप मन ला लेके चलत हूँ और दिखात हूँ का का तैयारी होथे। तैयारी हो, पूड़ी उड़ी बेले चालू हो चुके हे दे, देखो। अभी मोला कलश मन ला लेके जाना है चौक में। ये दे, एती पूड़ी तलात हे। पूड़ी बन गई है। ये भाभी पूड़ी तलात हे, मम्मी पूड़ी ला डालत हे। ओती का बनत मम्मी? ओती, एती खीर बने के तैयारी चलत हे। ये देखो। त अभी मोला ये कलश मन ला लेके जाना है चौक में। त चलो आप मन ला लेके चलत हूँ चौक, दिखात हूँ वहाँ के भी तैयारी कैसे कैसे होए तेला। कलश मन ला मैं निकाल चुकी हूँ, अब मोला लेके जाना है चौक में। एती काम चलत हवे। ये दे, अब चलो आप मन ला ओ तरफ के भी काम ला दिखात हूँ, और लेके चलथन एला। ये दे कलश ला लेके जात हूँ, और ओ तरफ से कशिश ह लेके जात हे कलश ला, एला मैं लेके जात हूँ लास्ट। बाकी कलश चले गए हैं, दो ठो कलश बाकी है, लेके जाइए वहाँ, दो ठो है वो पास। तो चलो आप मन ला दिखात हूँ, वहाँ की तैयारी अभी होए नहीं है, करही सब कुछ ला लागी। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तैयारी अभी पूरा कंप्लीट नहीं हुई थी। अभी यहाँ पर बनी परमेश्वरी की फोटो, तीन ठो फूल वगैरह आ चुके हैं। बस अभी मतलब यहाँ का डेकोरेशन करना बाकी है। कलश में लगा के। वो कतेक बड़े हे बे, छोटे हे। आबे ओमा। चलो, चलथन। अच्छा। चलो, आप मन ला रेडी, अभी निकला थे, मतलब, शॉप पे वो तरफ, और सब झन आवत हे धीरे धीरे, अब सीधा सब झन चौक में मिलही। और फिर कशिश भी रेडी होत हे, मैं भी रेडी होत हूँ, मम्मी भी रेडी हो चुकी है, I mean होवत हे वो। बाकी बड़ी मम्मी मन सब बाहर में बैठे हवे और मैं अभी जात हूँ यहाँ से, पूरा चौक में जाऊँ या तो बाबू रेडी करूँ, दोनों में से एक ठो काम करूँ। तो चलो, देखते हैं बाबू रेडी होते हुए, नहीं करो, रेडी चालू करवा। तो आप मन देख सकते हो, ये दे हमर बुचरू तैयार हो चुके हवे। एकर कंघी वंघी बाचा, आज एकर बाल में तेल नहीं लगे हवे। ये बहुत रोवत रहिस हे, तेल चुपचाप सुता दिए गिस हे। न रे, चल तो रेडी हो गया, चल रे लाल गुलाब, चल बाहर में जाबो बेटा, चल चल जल्दी उठ जल्दी, चल तो जल्दी, घूमू जा रही हूँ मैं, घूमू जा रही हूँ। ओकर ले तो एक टांग में खड़ा ही था रे। हमर बुचरू रेडी हो चुके हन। बिल्लू, हाय बोल दे। हाय गाइस, हे गाइस, जय जोहार संगवारी हो। मैं बुचरू, ए बाबू उधर बोल तो, मैं बुचरू अब जा रहा हूँ, कलश यात्रा निकल रहा है, उसमें देखने के लिए। चलो, देखा तो रात दिन, ओला खेलई, ओला खेलई। चलो संगवारी हो, आप मन ला चौक के व्यू दिखात हूँ, एला लेके चलत हूँ। त संगवारी हो, यहाँ चलत रहिस हे पूजा पाठ, सब शुरू हो चुके रहिस हे। अभी परमेश्वरी के रैली निकलही, मतलब कलश यात्रा निकलही, तेकर लिए परमेश्वरी के फोटो में पूजा वगैरह चलत रहिस हवे। तो सब झन हमन ह आगे रहे हवन कलश यात्रा के लिए। तो फिर चलो आप मन आगे देखो और मजा लो। काबर अब एकर बाद तो सब लेडीज मन पूजा करही, अभी जेंट्स मन पूजा करत हवे। फिर जितना लेडीज है उतना सब झन पूजा करही। और हमन आज कुल देवी, हमर कुल देवी परमेश्वरी जी के जयंती मनाथन बसंत पंचमी के दिन। तो फिर ओकर कलश यात्रा निकलथे। तो फिर यहाँ मैं और मोर बहन छोटे वाली, तो हमन दोनों झन पूजा करत रहे हवन। तो चलो संगवारी, आप मन आगे देखो कलश यात्रा के दिन। Your DJ John, Semarpara. Your DJ बना के कलश यात्रा के। आप मन ला कैसे लगत हे? अतना रह गइस, अतना रह गइस, तो हमन अतना रह गइस ना कि हमन हाँसत हाँसत रह गए हन। खाली पी के रह गए, संगवारी हो, भाग तक। अतना रह गइस हे, ओकर मन एकदम ऐसे कि संगवारी हो, हमन ला गला तक वो भाग रह गइस। उसको श्रद्धा भक्ति बोलते हैं। बोलो श्रद्धा भक्ति की जय। स्टार्ट हो चुके हे, तो हमन जाथन पूजा में। ओतका बेर ले सुते रहे हन, एकदम थक गे रहे, इतना मोबाइल चलात रहे और कुछ कुछ खात रहे, काबर लगत रहिस भूख। तो फिर चलो चलथन पूजा में, तो सीधा आप मन ला पूजा में मिलथन। चलो पूजा दिखाथन। देख सकते हो संगवारी हो, पूजा स्टार्ट हो चुके हे, पूजा चलत हे। रक्षा सूत्र। ॐ सुजातो ज्योतिषमं भगदमं वरोधको वासो अग्निरूपा विश्वं। मन के कार्यक्रम। राइट वाले हाथ में बांधथे और यो देख सकथो, मैं मौली धागा बंधवायत हवं। ये दे, वहा दे मंत्र वंत्र पढ़त तइसे लागत हे, पंडिताइन बने हे। थोड़ा मोटा बांधबे। बस। ये हमर घर के पंडिताइन, देख ही सकथो। हाँ, हावे बहन, ले लेबे। अब एल दक्षिणा दे लगी। पंडिताइन बन चुके हे अभी। चिया मिया को बांध। चलो, देख सकथो संगवारी हो, रक्षा सूत्र बांधत मोला, मोर रक्षा नहीं करही त मारहूँ एला। पंडिताइन बने हे। देख सकथो। त संगवारी हो, यहाँ शुरू हो चुके रिहिस हमन के कार्यक्रम, चलत रिहिस सोहा सोहा करके। तो फिर ये दे हमन सब झन बैठे हवन, तो सोहा सोहा करत हे हमन। और ये वाला पूजा में वाला वो होथे स्वाहा, वो मोला बहुत अच्छा लगथे। तो फिर चलो संगवारी हो, आप मन आगे देखो और ओरिजिनल वॉइस के भी मजा लो आप मन ह। प्रेम सुर वाहन वाहन चल स्वाहा। शुंभ निशुंभ हनी महिषासुर मर्दनी च मधुकैटभ हंतनी च चंड मुंड विनाशनी स्वाहा। सर्वासुर विनाशा च सर्वदानव घातनी सर्वमंत्रमयी सत्ता सच्चिदानंद रूपिणी स्वाहा। अनेक शस्त्र हस्तम च अनेक शस्त्र धारणी कौमारी चैव एक कन्या च किशोरी योत्रीयति स्वाहा। प्रौढं च प्रौढा मृतमाता बलपदा महोदरी मुखकेशी गोरूप महाबला स्वाहा। अग्नि ज्वाला रौद्रमुखी काल रात्रि तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णु माया जलोदरी स्वाहा। शिवदूती कराली च अनंतम परमेश्वरी कात्यायनी च सावित्री प्रत्यक्षं ब्रह्मवादिनी स्वाहा। या इदं प्रवेशनं दुर्गा नाम शताष्टकं नाशार्थं विदधते देवी त्रिषु लोकेषु पार्वती स्वाहा। धनं धान्यं सुतं जायं हयं हस्तिमेव च चतुर्थं च अन्ते लभेन् मुक्ति शाश्वतं स्वाहा। कौमारी पूजितं च ध्यातं देवी परमेश्वरी पूजितं परमं भक्ते फले शाश्वतं स्वाहा। तस्यं सिद्धि भवेत् देवी सर्वे सर्वेतरं राजनं दासनं यान्ति राजतं तस्यै स्वाहा। गोरोचनं कुङ्केनं सिन्दूरमधुयन्त्रेण विलेख्यं यन्त्रं विधिनं भवेत् स्वाहा। गौमुख्यं याचिनं चन्दं सद्वीतं गते विलोक्यं पठेतं भवेत् संपदं स्वाहा। ॐ श्रीमन्गणाधिपतये स्वाहा। लक्ष्मीनारायणाय स्वाहा। उमामहेश्वराय स्वाहा। बोल परमेश्वर मैया की जय। ये देखो, सब प्रसाद खात अभी फिलहाल। गोबरहिन टूरी पूजा हो चुके हवे, मैं भी प्रसाद खात हूँ। पंचामृत खात हूँ। अब तिही केहेस पंचामृत कहिके। नहीं केहे है। माँ परमेश्वरी की पावन गुप्त नवरात्र बसंत पंचमी पर्व पर श्रीनगर देवपुरी देवांगन समाज द्वारा माँ परमेश्वरी के पूजन अर्चन आरती आदि के बाद सुंदर माता रानी का प्रसाद। संगवारी हो, पूजा हो चुके हे समाप्त, तो अभी प्रसाद खा चुके हैं सब झन, अउ हमन जात हन अभी घर। अब चौक के जितना भी फोटो हे ओला ना सब फ्रेम भेंट करे गए हे, ओमा नाम लिखा हवय सब झन के, कोन कोन ला ए टाइम के परमेश्वरी के जो फोटो हे ओला दिही, तेला हमन के नाम लिख ओला दिही। अउ फिर बाहर के सफाई वगैरह करही। तो हमन आ चुके हैं घर। अब सब झन खाही पूड़ी अउ खीर, पूड़ी अउ खीर बनी हे संगवारी हो। हाँ, ब्लॉग बनात हूँ। हाँ, चलो, मोर सीजी, प्रियंका सीजी ब्लॉग। हाँ। तो चलो संगवारी हो, अपन कुछ देर के पश्चात। संगवारी हो, आज के मोर ब्लॉग यहीं तक रहिस हे। आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।